जेकरा घरवा में बेटी, जेकरा घरवा में बेटी जन्म ले ले बा, जेकरा घरवा में बेटी जन्म ले ले बा, ओकरा अखिया के नींदिया तौर बेकरी, जेकरा घरवा में बेटी। जेकरा घर में बेटी जन्म ले लेवेली, समझ ले कि वही समय से बाप महतारी बेटी के शादी खातिर व्यवस्था करे लगेली। सोचिए एगो बेटी बात है केहू तरह इंसान कर देता शादी, लेकिन जैसे जेकरा घर में 2 गो बेटी भी है, 3 गो बाड़ी, 4 गो बाड़ी, सोची व्यक्ति कितना परेशानी में होत हुई। अगला लाइन बा, फाटल धोती बारे टूटल साइकिल बारे, फाटल धोती बारे टूटल साइकिल बारे, रूप बेटी के देखी छतिया फाट तारे, जेकरा दुआरा पर साजल, जेकरा दुआरा पर साजल बराती आई, ओकरा अखिया के नींदिया तौर बेकरी, जेकरा दुआरा घरवा में बेटी। जेकरा घरवा में बेटी जन्म ले ले बाड़ी, ओकर अखिया के निंदिया तो उड़बे करी। सोची भैया, बेटी के रुआ पढ़ा लिखा के इंजीनियर, IPS, डॉक्टर बना दी, लेकिन तबो रुआ बेटी के शादी करे खातिर 50 लाख रुपया चाहिए। कमजोर से कमजोर घर वाला भी रुआ बेटी के अपना बेटा से शादी करे खातिर रुआ से कुछ न कुछ दहेज मांगबे करी, और ना मांगी तबो रुआ 50 लाख रुपया अपना तरफ से खर्चा करे के पड़ी। काहे कि बेटी के शादी में, विदाई में कोनो ऐसा बाप महतारी नहीं खे जे अपना बेटी के चाहे लगे हम अपन कलेजा निकाल के दे दी। अगला लाइन बा भैया, जगह जगह कुर्ता मलिन लागेला, उहवा कुर्ता में उनका भरल दाग लागेला, जेकरा घरवा में बेटी जन्म ले ले बा, ओकरा अखिया के नींदिया तौर बेकरी, जेकरा घरवा में बेटी।